अच्छा भैया ध्यान दे जाओ। हाँ जी। हम गायक कलाकार राघव रंजीत। हाँ जी। आप तमाम श्रोता बंधु के हाथ जोड़ के हम प्रणाम कर देनी, आशीर्वाद के इंतजार कर देनी। बना रहा। आज बहुत ही खुशी के बात बा, मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो में एक गीत के रिकॉर्डिंग हो रहल बा, जेकर रिकॉर्डिंग हमनी के बानी के जी चाचा जी अमित सिंह जी। एक गीत के लिखले बानी बड़ भैया दिनेश देहाती जी। बना रहे एमे सहयोग कुछ कलाकार लोग बा, सोनू भाई बहुत ही सुंदर कलाकार, धीरज लाल यादव जी और के बा विकी बबुआ जी, नितेश भाई। अच्छा आई ई जौन चैत के महीना है बड़ा रसदार महीना है। यही चैत के महीना में सुखलो चीज हरियरा जाला। ऐसे यही चैत के महीना में एगो औरत अपना पति लगे फोन लगा के गुहार करत तरी, अर्जी करत तरी कि ए राजा जी का भगुआ बीत गई, सब माने बीत गई, अब चैतो चढ़ गइल बा, अब चैतो में ना होइब। औरत अपना पति से का कहत तरी, अब ना बर्दाश्त होता, धन सारा नाश होता, बाकी जन झरे, ए राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे। अब ना बर्दाश्त होता, धन सारा नाश होता, बाकी जन झरे, ए राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे। अरे चैत के मजा लूटो ए विकी बबुआ, धीरज भाई हो, ए सोनू भाई। अरे चैत के मजा तो तहनु लूटत रहो। वाह चैत के माने हे है। ए अमित चाचा जी धक्का धक रिकॉर्डिंग करत रही। बहुत चैतवा तो मन लसियाता, देही आए राजा मोरा रात भर पीराता। बहुत चैतवा तो मन लसियाता, देही आए राजा मोरा रात भर पीराता। लागता घाम चाम, लागता घाम चाम, छने छने जोरे, ए राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे। ए राजा जी अरे हमरो बात मानी, कब से कहतनी घरे आ जाए, घरे आ जाए, तबो रउआ आवत नहीं खे। एगो राउर हो छोटका भाई देवरा सोनुआ बा, उहो कोनो काम के नहीं खे, दिन भर हसुआ गतान लेके खरिहानी में रहता। इसे रउए बताई ए राजा जी जल्दिए घरे आवे के बा, अब के दौड़ी करी न दूसरे हो जाए। दिनेश देहाती सुना लाली बह जाता, काहे न तोहरा ए रंजित बुझाता। अरे सुनी ना, अरे कबो कबो हमरो बात को ध्यान दे। दिनेश देहाती सुना लाली बह जाता, काहे न तोहरा ए रंजित बुझाता। गहरता खूटी टूटी, गहरता खूटी टूटी, टिसिर टिसिर करे, ए राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे। अब ना बर्दाश्त होता, धन सारा नाश होता, बाकी जन झरे, ए राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे राजा जल्दी आजा घरे, दवरी हो करे।